नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। क्षीरोदन्नतप्रदेशे शुचिमनिविलसत् सैकतैर्मौक्तिकानां मालाकृप्तासनस्थस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचिते मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनः पुनीयादरिनलिनगदां कम्बुपाणि मुकुन्दः। परमात्मा सच्चिदानंद घन विग्रह आनंद कंद श्रीकृष्ण भगवान कर चरणारविंदरे अनंत कोटि प्रणाम पूर्वक उपस्थित समस्त गीता परिषदर भाई भौणी मान मोर सादर हरिओम। आज आम त्रयोदश अध्याय 23 नंबर श्लोक उपर आलोचना रखा। जैवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते। वर्तमान परमात्मा आनंद निधि श्री कृष्ण भगवान अर्जुन को कहते एही रूपे पुरुष को ओ गुण सहित प्रकृति को जो मनुष्य भिन्न भिन्न जाने एही रूपे कहले पूर्वरु जो वर्णना कले भगवान पुरुषर स्वरूप आउ प्रकृतिर स्वरूप एभली भावरे भिन्न भावरे जे अनुभव करे से सबु प्रकार कार्यकलाप करुथिले मध्य आउ जन्म ग्रहण करे नहीं अर्थात मोक्ष प्राप्ति हुए भगवत सत्ता को से अनुभव करे। जैवं वेत्ति पुरुषम एठारे कौनसी आपण याकु मनमानी अर्थ किछि करि परिबे नहीं अर्थात प्रकृतिर जो स्वरूप भगवान पुरुषर जो स्वरूप भगवान एठारे स्पष्ट भाव में वर्णना करिसंती। जणे गुण पुरुष होछि गुण रहित प्रकृति होछि गुण सहित। तो पूर्व श्लोक रे देहेस्मिन् पुरुषः परः पदरे पुरुष देहठारु अतीत अर्थात संबंध रहित बोली कुहाइछि। एठारे एवं पदरे सेई कथा कहउचंती जे जो साधक एही भली पुरुष को देह और प्रकृति ठारु पर तथा संबंध रहित बोली जानी जाए एवं विकार कार्य करण विषय इत्यादि रूपरे जो संसार प्रतीत होउछि से सब प्रकृति ओ प्रकृति जनित गुणर कार्य बोली यथार्थ रूपे जानी जाए से वर्ण आश्रम परिस्थिति इत्यादि अनुसार प्राप्त कर्तव्य कर्म करुथिले मध्य तार पुनर्जन्म हुए नहीं से पुनर्जन्म प्राप्ति हुए नहीं। एठारे प्रश्न उठे बहुत माने याकु तोड़ मोड़ करी उल्टा पलटा करी अर्थ करुचंती जे तमे जहा कले सुधा पुनर्जन्म हब नहीं ये बात चलेगा नहीं। भगवान कहउचंती जे पुनर्जन्म सेई लोकर हब जे कि प्रकृति पुरुषर मु कहिथिबा जो स्वरूप विषय रे अज्ञ थाए एवं ताको भिन्न भाव जे विचार न करे। तो त्रिगुणे जार संग नहीं उद्धव ईश्वरटी सही अर्थात त्रिगुण भितरे जार संग थाए से होजी जीव त्रिगुण भितर जार संग नहीं से शिव अर्थात जा नहीं तुम ही हो जाई जे परमात्मा को जानी जाए एभली भावरे अर्थात पुरुषर स्वरूप एवं प्रकृतिर स्वरूप प्रकृति करुथिबा कर्म को निजे करुची बोली जो पर्यंत चिंता करिछि से मूढ़ हो जिवो विमूढ़ात्मा कर्ता अहम इति मन्यते। मात्र जेतेबेले से चिंता करिवो ये प्रकृतिर क्रिया ताठारु संपूर्ण से अलगा रहिवो संपूर्ण भिन्न रहिवो एवं निर्लिप्त रहिवो एभली अवस्था रहिले तार आउ जन्म मृत्यु चक्र लागू हब नहीं।
ଯେପରି ଘୋଳ ଦହିରୁ ବାହାର କରି ଦିଆଯାଉଥିବା ଲହୁଣୀ ଘୋଳ ଦହି ସହିତ ମିଶି ଆଉ ଥରେ ବସା ଦହି ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ସେହିପରି ପ୍ରକୃତି ଜନିତ ଗୁଣରୁ ଥରେ ସମ୍ବନ୍ଧ ଛିନ୍ନ ହୋଇଗଲେ ମନୁଷ୍ୟ ଆଉ କେବେ ଗୁଣରେ ବାନ୍ଧି ହୁଏ ନାହିଁ। ତାର ବ୍ରହ୍ମ ସଙ୍ଗେ ସାଧର୍ମ୍ୟ ହୋଇଯାଏ, ଅର୍ଥାତ୍ ପରମାତ୍ମାଙ୍କର ଯାହା ଧର୍ମ ସେଇ ଧର୍ମରେ ସିଏ ମିଶିଯାଏ। ଅର୍ଥାତ୍ ସମୁଦ୍ରରେ ମିଶିଗଲେ ନଦୀ ଯେମିତି ତାର ଗୁଣ ଧର୍ମ ପାସରିଯାଏ, ଠିକ୍ ସେଇ ଅବସ୍ଥା ହୁଏ। ବ୍ରହ୍ମର ଯେପରି ଜନ୍ମ ମରଣ ହୁଏ ନାହିଁ, ତାର ମଧ୍ୟ ଜନ୍ମ ମରଣ ହୁଏ ନାହିଁ। ଅସ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ କି ଜୟ। ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ଆସନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ 24 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ ଉପରେ ଆଲୋଚନା ରଖିବା। ଧ୍ୟାନେନାତ୍ମନି ପଶ୍ୟନ୍ତି କେଚିଦାତ୍ମାନମାତ୍ମନା ଅନ୍ୟେ ସାଂଖ୍ୟେନ ଯୋଗେନ କର୍ମଯୋଗେନ ଚାପରେ। ଭଗବାନ ଆନନ୍ଦ ନିଧି ଅର୍ଜୁନର ସମସ୍ତ ଶଙ୍କା ଗୋଟିକ ପରେ ଗୋଟିଏ ସମାଧାନ କରି ଚାଲିଛନ୍ତି। କାଳେ ଅର୍ଜୁନ ବିଚାର କରିବେ ଯେ ପ୍ରକୃତି ଆଉ ପୁରୁଷକୁ ଯଦି ଯଥାର୍ଥ ଭାବରେ ଜାଣିଯାଏ ତାର ଜନ୍ମ ମରଣ ହୁଏ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏଇ ଗୋଟିକ ସାଧନା ନା ଆଉ କେଉଁ ସାଧନା ଅଛି ଏଇ ଜନ୍ମ ମରଣ ଚକ୍ରରୁ ଉଦ୍ଧାର ନିମିତ୍ତ? ଏଇ ଗୋଟିକ ସାଧନ ନା ଅନ୍ୟ କିଛି ସାଧନ ଅଛି? ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି କେତେକ ମନୁଷ୍ୟ ଧ୍ୟାନ ଯୋଗ ଦ୍ୱାରା ମୋତେ ପ୍ରାପ୍ତି ହୁଅନ୍ତି, କେତେକ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ଦ୍ୱାରା, ଆଉ କେତେକ କର୍ମଯୋଗ ଦ୍ୱାରା ନିଜେ ନିଜଠାରେ ପରମାତ୍ମା ତତ୍ତ୍ୱ ଅନୁଭବ କରନ୍ତି। ଯେତେ ସଂସ୍ଥା ସବୁ ଏବେ ଧର୍ମ ନାଁରେ ସବୁ ଖୋଲିଛନ୍ତି, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ କୁହନ୍ତୁ, ମୁସଲିମ କୁହନ୍ତୁ, ଏଗୁଡ଼ିକ 2000-3000 ବର୍ଷ ତଳେ କେହି ନଥିଲେ। ଆଉ ଗୋଟିଏ ସାଧନ ତୁମକୁ ଜବରଦସ୍ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଭଗବାନ ସେ କଥା କହୁନାହାନ୍ତି ଯେ ଏଇଟା ସନାତନ ଧର୍ମର ଉଦାରତା। ସନାତନ ଧର୍ମ ଏତେ ଉଦାର ଯେ ଯିଏ, କାରଣ ସୃଷ୍ଟିଟା ତିଆରି ହେଇଛି ତ୍ରିଗୁଣରୁ ତିଆରି ହେଇଛି। ତ୍ରିଗୁଣର ବିଚିତ୍ରତା ହେତୁ ଖାଇବା ପିଇବା ଚାଲିଚଳନ ସବୁର ପାର୍ଥକ୍ୟ ଦେଖାଯାଏ। ଠିକ୍ ସେଇଭଳି ସାଧନର ମଧ୍ୟ ପାର୍ଥକ୍ୟ ଦେଖାଯାଏ। ୟା ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଭଗବାନ କହିବେ ଯଜ୍ଞ 3 ପ୍ରକାର, ତପସ୍ୟା 3 ପ୍ରକାର, ପୂଜା 3 ପ୍ରକାର, ଅର୍ଚ୍ଚନା 3 ପ୍ରକାର, ଏସବୁ କଥା ବର୍ଣ୍ଣନା ଅଛି। ଭଗବାନ ଏହାକୁ ହିଁ ଆଧାର କରି, ସନାତନ ପଦ୍ଧତିକୁ ଆଧାର କରି କହୁଛନ୍ତି ଯେ ଧ୍ୟାନେନାତ୍ମନି ପଶ୍ୟନ୍ତି, ମୋତେ କେହି କେହି ଧ୍ୟାନ ଦ୍ୱାରା ପଶ୍ୟନ୍ତି, ପରମାତ୍ମା ତତ୍ତ୍ୱକୁ ଅନୁଭବ କରନ୍ତି। 6ଠ ଅଧ୍ୟାୟରେ ଧ୍ୟାନ ଯୋଗରେ ଭଗବାନ ଏକଥା ସ୍ପଷ୍ଟ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଧ୍ୟାନ କହିଲେ ଏକା ବଗ ଯେମିତି ଧ୍ୟାନ କରୁଛି ମାଛ ପାଇବା ପାଇଁ, ସେଇ ଧ୍ୟାନ ନୁହଁ। ଏଠି ଧ୍ୟାନ ହେଉଛନ୍ତି କ'ଣ ନା କେବଳ ପରମାତ୍ମା ପ୍ରାପ୍ତି ନିମିତ୍ତ, ଆତ୍ମତତ୍ତ୍ୱକୁ ଅନୁଭବ କରିବା ନିମିତ୍ତ ହିଁ ଧ୍ୟାନ କରିବ। ଆଉ ଅଲଗା ଧ୍ୟାନ ଦ୍ୱାରା ଜନ୍ମ ମରଣ ଚକ୍ର ତୁଟିବ ନାହିଁ। ତାପରେ କହୁଛନ୍ତି ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ଦ୍ୱାରା, ଅର୍ଥାତ୍ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ମୋତେ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ଏଠି ପୂର୍ବ ଶ୍ଲୋକରେ କହିଲେ ଧ୍ୟାନ ଯୋଗ ଦ୍ୱାରା ମୋତେ ଅନୁଭବ ହୁଏ। ଏଠି ପଶ୍ୟନ୍ତି ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର ହେଇଛନ୍ତି। ଧ୍ୟାନ ଦ୍ୱାରା ମୋତେ ଦେଖିବ, ଅର୍ଥାତ୍ ଏଠି ଚକ୍ଷୁର ଦୃଷ୍ଟି କଥା କୁହାଇ ନାହିଁ, ଏଠି ଜ୍ଞାନ ଦୃଷ୍ଟି କଥା କୁହାଇଛନ୍ତି। ତାପରେ କେହି କେହି ଜ୍ଞାନ ଦୃଷ୍ଟି ଦ୍ୱାରା, ଆଉ କେହି କେହି କର୍ମଯୋଗ ଦ୍ୱାରା ମୋତେ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାନ୍ତି। ଭଗବାନ କୌଣସି ସାଧନାକୁ ଏଠି ଛୋଟିଆ ବୋଲି ଚିନ୍ତା କରିନାହାନ୍ତି। ସବୁ ସାଧନ ହିଁ ଭଗବତ ପ୍ରାପ୍ତିର ମୂଳ କାରଣ। ପ୍ରଥମେ ନିଷ୍କାମ କର୍ମଯୋଗ କରାଯାଇଥାଏ। ନିଷ୍କାମ କର୍ମଯୋଗ ପରେ ଭକ୍ତି ଯୋଗ ଉତ୍ପତ୍ତି ହୋଇଥାଏ।
भक्ति जोग परे ज्ञान जोग आपे प्राप्ति होइथाए। तेणु ज्ञान ध्यान जोग जे एकाथरे प्राप्ति होइजिव ए कथा नुह। भगवान कहउचंती ए क्रमरे जदि भक्त करिथाए ताहले ये निश्चित भाव में आत्म साक्षात्कार करे। तेणु भगवान सबु साधन को मध्य साधन भाव में नहींचंती। कहीं कहीं ध्यान द्वारा, कहीं कहीं ज्ञान द्वारा, कहीं कहीं कर्मयोग द्वारा, कहीं कहीं भक्ति द्वारा। जार जो उपासना पद्धति जी आपणेला बहुत संस्था एवं बाहरी चंती। अरे भाई आत्म साक्षात्कार किछि नाही, जन्म मरण समस्ते हेबे, मुक्ति बोली किछि नाही, इमिति भांडामी किछि चलैचंती। भगवान गीतार स्पष्ट से को कहउचंती जे तमे जानी थाओ ये परमात्मा तत्व अनुभव कले आउ तार जन्म मरण चक्र केबे हुए नहीं, से जन्म मरण चक्रु उद्धार हो जाए। जय जगन्नाथ स्वामी की जय। ओम भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। वर्तमान आमे त्रयोविंश श्लोक पाठ रखिवा। एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते। ज कहले जिए एवं एहिपरि भावरे वेत्ति जानन्ति पुरुषं पुरुष प्रकृतिं प्रकृति को च गुणैः सह एवं च कहले एवं गुणैः गुण सह सहित सर्वथा सबु प्रकार वर्तमान विद्यमान थाई अपि मध्य न नाही स से भूय पुनर्बार अभिजायते जन्म लाभ करन्ति। आउ थरे पाठ रखिवा। एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते। श्लोकार्थ है यही प्रकार पुरुषं को ओ गुण सहित प्रकृति को उभय को जी जानीपारे से जेकोसी अवस्था रही पुनर्जन्म हुए नहीं। जय जगन्नाथ स्वामी की जय। भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। वर्तमान में चतुर्विंश श्लोक पाठ रखिवा। ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे। ध्यान द्वारा आत्मनि हृदय रे पश्यन्ति दर्शन करन्ति केचिद केही केही आत्मानम आत्मा को आत्मना शुद्ध अंतकरण द्वारा अन्य पुण्य अन्य केही केही सांख्येन योगेन ज्ञान योग द्वारा कर्मयोगेन कर्मयोग द्वारा च एवं अपरे अन्य माने ताहाको प्राप्त हुअन्ति। आउ थरे पाठ रखिवा। ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे। श्लोकार्थ है केतेक साधक ध्यानाभ्यास द्वारा निज शुद्ध बुद्धि साहाय्य आत्मा को निज हृदय मध्य अनुभव करती। केही केही सांख्य योग द्वारा केही केही कर्मयोग द्वारा मध्य आत्मदर्शन करिथांती। जय जगन्नाथ स्वामी की जय।